त संगवारी हो, नाश्ता ये दे हमन ह निकालत हवन, मेहमान बर पूड़ी, भजिया, बड़ा बनाए रहेन, पानी पुरसा गे हवय। अब जस्ट आए के उंखर तैयारी हवय। त ये दे दीदी मन ह एती बर आटा गूंथत हवय। सब झन बैठ के जल्दी जल्दी अपन अपन काम म लगे संगवारी हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह के टाइम हे, देख सकत हव आप मन ह, पूरा भाड़े बर्तन बिखरे पड़े हवय। पटउहा म रखाए रहे सब सामान संगवारी हो, ओला हमन निकाले हवन, काबर आज मोर देवर के घर देखे बर आने वाला हे संगवारी हो। त ओखरे तैयारी म सब झन लगे भिड़े पड़े हवन। लाइन भी आज साथ नइ देवत हे, त जल्दी जल्दी पानी ल पहिली भरत, काबर के पानी के बिना कोई काम नइ होवय संगवारी हो। एती बर देख सकत हव आप मन ह, दादी अउ दीदी सब झन ये दे एक ठन हंसिया धरे हे अउ चकाचक सब्जी ल काटत हे संगवारी हो। काबर के दो तीन प्रकार के हमला सब्जी बनाना हे, छोले आलू बनाना हे, भटा बनाना हे अउ भिंडी के भुंजिया बनाना हे संगवारी हो। अउ मिष्ठान म भी कई प्रकार के बनाना हे, मीठा म खीर बनाना हे हमन ला, पूड़ी बनाबो, बड़ा बनाबो, भजिया बनाबो संगवारी हो। त जल्दी जल्दी करत हवन, काबर मेहमान मन 11 बजे आ जही अउ सुबह के अभी 7 बजे हे संगवारी हो। अउ जब तैयारी करत ले बहुत टाइम हो जाही। सब अपन अपन काम म लगे हवय संगवारी हो। अम्मा ह एदे बर्तन मांजत हवय, अउ मैं ह पानी ल भरत हवं, थोड़ा बचे रिहिस तेला। अब गैस चालू करत हवय। एदे दीदी ह एमे छोले आलू सब्जी ल बनाही संगवारी हो। त ए देख सकत हव, मोर भतीजा ह रखत हवय कड़ाही ल, गरम हो गे रही अइसे कहिके। त दादी ह देखे बर आए हवय, कहाँ तक होही इंखर तैयारी ह, काम शुरू करे धुन नहीं कहिके। अउ चूल्हा भी जलाए हवन हमन संगवारी हो, काबर के गैसे बस म बनाबो त बहुत समय हो जाही कहिके। अउ गाँव के एदे चाची भी आए हवय हमर मदद करे बर, देख सकत हव आप मन ह। अउ मेहमान मन के खाए बर फल फूल भी एदे लाए हवन नाश्ता म दे बर संगवारी हो। अब मैं ह आलू ल धोवत हवं, काबर के धोए के बाद एला उबालहूं, मंटिस मंटी हे तेखर सेती संगवारी हो। त संगवारी हो, कुछ सामान ल लाए बर भुला गे रहिन, त ओला लाए बर जावत हवय भैया ह मार्केट। अउ मोर पति ह एदे कुर्सी मन ल पूरा जमा के साफ सफाई कर डरे हवय। देख सकत हव आप मन ह संगवारी हो, सब अपन अपन काम म लगे हुए। मेहमान मन ह 12 बजे आ जाबो कहिके बोले हे संगवारी हो, ओखर पहिली पहिली सब काम ह हमन निपट जाय अइसे कहिके सोचत हवन। त हमर काम ह फुल हो गे रहिस हे संगवारी हो। त मोर पति देव, बड़े पापा, फूफा सब झन मिल के एदे आलू छीले के काम ल हमू मन मदद कर दन भई, इंखर मेहमान मन के आए से पहिली तैयारी पूरा हो जाय अइसे कहिके आलू ल छीले बर एदे बैठे हे। देख सकत हव आप मन ह संगवारी हो, 35 झन आबो बोलत रहिन हे, पर बाद म बताइन हवय कि 40 झन आवत हवन अइसे कहिके। त बहुत झन के खाना पीना बनाना हे संगवारी हो, त समय लगथे जादा खाना पीना बनाए म। त जादा झन एदे भिड़े हवन, सब्बो बुआ मन ह मोर अउ सब्बो हमन देरान जेठान, चारों देरान जेठान अउ पांचों हमर बुआ, अतका झन भिड़े हवन अउ फूफा मन भी भिड़े हे, सब्बे झन संगवारी हो। तब हमर जाके एदे काम हर होवत हवय, देख सकत हव आप मन ह। काबर जादा कन के खाना म जादा समय लगथे संगवारी हो, त सब झन इकट्ठा काम ल करत हन, जल्दी हो जाही कहिके। अउ छोले ल एदे उबाले बर मैं ह रख डरे हवं, छोले उबलही तहाँ फेर सब्जी ल सीधा भूंजे के स्टार्ट करही दीदी ह संगवारी हो। त सलाद एती बर कटा गे हे, देख सकत हव आप मन ह। टेस्टी टेस्टी, खातिरदारी म कोई कमी मत होवय, अइसे कहिके हमन ह आगे आगे से सब चीज के तैयारी करके रखे हवन संगवारी हो। त संगवारी हो, हमर घर म कुछ भी कार्यक्रम या फंक्शन रहिथे, त सब झन पूरा परिवार मिलके अइसने अपन अपन कार्य ल संभाल लेथे संगवारी हो, मिलजुल के सब काम ल करथन हमन ह। त एती देख सकत हव आप मन ह, खीरा अउ प्याज के सलाद कटा के हो गे हवय रेडी, ताजा ताजा मस्त संगवारी हो। मोला तो बहुत लालच आवत, खाए के मन करत हवय। अउ एती बर दीदी ह मुंह कान धोए बर गिस हवय संगवारी हो, गर्मी के मारे ओखर हालत खराब हो गे रिहिस हवय, त लास्ट घाना बचे हे, ओला निकाले बर मैं ह बैठत हवं। अउ मौसी एती बर गोभी आलू के सब्जी ल भूंजत हवय, बड़े अम्मा ह पूड़ी ल निकाले बर बैठे हे, मैं डालत जात हवं संगवारी हो, निकालत जावत हवय, लास्ट बचे हवय तेन ला। अउ दीदी मन एदे मुंह कान धो के आ गे, फ्रेश होके बेलत रहिन हवय, बेले के बाद उठिन हवय, त एदे भजिया ह बचे हे, फेंटा गे हवय संगवारी हो। त अब एदे भजिया के पारी आ गे, पूड़ी निकले के बाद। तब एदे मस्त मैं ह गोल गोल छोटे छोटे डालत हवं, छोटे छोटे बनाहूं अइसे किहिन हवय। त बड़े करई हम बनात हन संगवारी हो, त दू झन मिल के डालत हवन अउ दू झन मिल के निकालत हवय। अउ एती बर मेहमान मन ह आ गे हवय संगवारी हो, त नाश्ता पानी के तैयारी चलत हवय। देख सकत हव आप मन ह, पूरा प्लेट ल सजा डरे हवय। सबसे पहिली तो मेहमान मन ल नाश्ता दिही संगवारी हो, ओखर बाद तहाँ फेर हमर घर म बनाए हन ओ पकवान ल देबो। त गर्मी के मारे हालत खराब हो गे रिहिस, त मैं थोड़ा कोल्ड ड्रिंक पी लंव अइसे कहिके पिए हंव। त नाश्ता पानी कर संगवारी हो, नाश्ता पानी करे के बाद मेहमान मन ह 1 घंटा रेस्ट करिन हे, अउ रेस्ट करे के बाद हमन ह एदे गरमा गरम भजिया, पूड़ी, बड़ा निकलते जावत हे, अउ थाली म हमन ह सजाते जावत हवन संगवारी हो। मेहमान मन ह गरम गरम खाही, खुश हो जाही अइसे कहिके। त ए देख सकत हव आप मन ह, चटाई हमन बिछा डरे हन, पानी उनी देवा गे हवय, एदे खाए बर बैठ गे हवय मेहमान मन संगवारी हो। अउ बहुत तारीफ करत रहिन हे कि बहुत ही स्वादिष्ट बने हवय खाना ह, अच्छा लगत हे, एकदम लाजवाब हे अइसे कहिके। अउ खाना पीना खा के रूठ गए संगवारी हो, बर्तन भाड़े ल हमन ह सकेल रहे हवन। अउ लड़की पक्ष, लड़का पक्ष, दोनों पक्ष के मन ह एदे बैठे हवय चर्चा करे बर संगवारी हो। लड़की वाले मन आए हवय घर देखे बर, त बैठे हवय चर्चा करत हे, लड़का के बारे में पूछत हवय कइसे का हे अइसे कहिके। त आधा घंटा ले बैठ के सब झन चर्चा करिन हे संगवारी हो, घुल मिल गे हवय सब झन मस्त। आप मन के खाना पीना ह अच्छा लगिस हवय अइसे कहिके तारीफ करत रहिन हवय, खातिरदारी बहुत अच्छा करे हव आप मन ह अइसे कहिके। त बहुत अच्छा लगिस संगवारी हो, हव ही हो गए। अउ एदे नारियल फोड़िन हे संगवारी हो, आपस म भेंट करत हवय। त एती हमन आगे हवन संगवारी हो फोटो खिंचाए बर, लड़की के भाई फोटो खींचहूं अइसे किहिस हे, त सब देरान जेठान के हमर फोटो खींचिस हवय, बुआ मन के फोटो खींचिस हे संगवारी हो। भैया के आदत व्यवहार अच्छा हे संगवारी हो, सरकारी जॉब म हे, जल्दी घुल मिल गिस हे हमर से, मिल के बहुत अच्छा लगिस हवय। अउ रात के 10 बज के संगवारी हो, मेहमान मन के जाए के बाद फाइनली एदे मैं ह खाना खाए बर बैठे हवं। सुबह के 6 बजे उठे उठे संगवारी हो, रात के 10 बजे मैं ह खाना खावत हवं मेहमान मन के जाए के बाद। त अब हमर एती बर ले लड़की घर देखे ल जाबो संगवारी हो, त फुल वीडियो देखाहूं, त बने रहू मोर वीडियो म संगवारी हो।